अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, सिंध जी राजधानी कराची में अमुन जो पखी अणंदब थी वियो आहे। रोशनियुनि जो शहर कराची ॾींहुं ॾिठे जो बि बदअमनी जी ऊंदहि में ॿुॾल रहे थो। कराची में बदअमनी खे ख़तमु करण लाइ टारगेट किलिंग जे ख़ात्मे भताखोरी जे ख़ात्मे जे लाइ मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि जी तजवीज़ुनि खां पोइ कराची में टारगेटेड ऑपरेशन जो फ़ैसिलो कयो वियो। इन हवाले सां मियां नवाज़ शरीफ़ वज़ीर आज़म मियां नवाज़ शरीफ़ अॼु कराची आयो ऐं सभिनी सियासी पार्टियुनि जे अॻुवाननि सां मुलाक़ात थी। कराची में ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस भी थी, पर सुभाणे वफ़ाक़ी काबीना जे इजलास में ऑपरेशन के हवाले से हतमी फैसलो कयो वेंदो। अॼु कराची में मियां नवाज़ शरीफ़ की आमद खां पोइ सियासी पार्टियुनि जे अॻुवाननि नवाज़ शरीफ़ सां मुलाक़ात कई। इजलास में कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं या कहिड़ियूं पार्टियूं शरीक थियूं, असां कोशिशि कंदासीं उन्हनि पार्टियुनि जे अॻुवाननि सां बि राब्तो करे सघूं। पर हिन वक़्तु असां सां प्रोग्राम में आहिनि जमात इस्लामी अॻुवान मौलाना असदुल्ला भुट्टो साहब। वॾी महिरबानी भुट्टो साहब, तव्हां टाइम कढी प्रोग्राम में आया। अॼु वफ़ाक़ी वज़ीर आज़म मियां नवाज़ शरीफ़ कराची आयो ऐं जेको आल सभिनी सियासी पार्टियुनि जे अॻुवाननि मुलाक़ात कई, त तव्हांजी पार्टी बि हुई, त कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं, का कहिड़ा नुक़्ता जेके आहिनि ज़ेर बहस आया, कहिड़ियूं तजवीज़ूं ॾिनियूं वयूं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल में हे जेको अमन अमान जो मसइलो आहे इहो अॼु पैदा कयल न आहे, बल्कि इनखे गुज़िश्ता को ॾिसूं था त वॾे अरसे खां वठी कराचीअ में बाहि ॿरे थी पई ऐं बेगुनाह माण्हू मरनि था पिया ऐं हुकुमरान पंहिंजे हुकुमरानीअ जे कुर्सीअ जे चकर में पूरा आहिनि। असां पोयनि ॾींहंनि ॾिठोसीं त 5 साल पीपल्स पार्टी MKM ऐं ANP जी गॾियल हुकूमत हुई ऐं उहे रोज़ बयान बि ॾींदा हुआ, पर उन जे बावजूदि अमन क़ाइमु न थी सघियो। ऐं हाणे बि जेका नवाज़ शरीफ़ साहब ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस जो इनक़ाद कयो आहे, उन में उहे सभु शयूं दोहरायूं वयूं आहिनि जेके असां अॻे बि चई चुका आहियूं। इन खां अॻु में 5 सालनि जे दौरान में अॼु खां कोई 4 साल अॻु में, यानी पोइ हुकूमत जे 5 साल दौर जे हुकूमत जे ॿिए साल में पंहिंजो कायम अली शाह साहब जी सदारत में ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस थी। उन में रहमान मलिक साहब भी आयो, ॿिया बि हुया, डॉक्टर ज़ुल्फ़िकार भी हुयो, ॿिया बि हुया। लेकिन उन सॼे उन जे अंदरि इहे सभु ॻाल्हियूं तय थियूं त बाबा टारगेट ऑपरेशन जेके आहिनि कया वेंदा। उन में तय थियो त शहर खे डीवेपनाइज़ कयो वेंदो। उन में तय थियो त बाबा जेके बैरियर्स आहिनि इहे हटाया वेंदा। उन में तय थियो त भताखोरी ख़तमु कयो वेंदो। उन में तय थियो त हिते अमन अमान क़ाइमु करण लाइ बाअख्तियार बणायो वेंदो कानून साज़ इदारनि खे। लेकिन उन जे बावजूदि कुझु बि कोन थियो, यानी को हिकिड़ो नुक़्ते ते बि अमल न थियो। 3 साल हुकूमत कंदा रहिया पर अमल दरामद न थियो। हाणे वरी ॾिसूं था हीअ नई हुकूमत आई आहे। इन नई हुकूमत खे बि माशाल्लाह 4 महीना थी विया आहिनि ऐं इहा ॻाल्हि अॻ में पहिरियों अचण सां वज़ीर दाख़िला निसार चौधरी साहिब चयो त असांजे लाइ तरजीह अवल हूंदी, पर असांखे अफ़सोस इहो आहे जो लड़ाई इन ते थींदी रही त बाबा इहो सूबो करे, सूबे जे फ़राइज़ में शामिल आहे। वरी चौधरी निसार आहे इहे बयान पिया पढ़ूं, वरी साईं कायम अली शाह चयो त न न एजेंसियूं सभु मर्कज़ वटि आहिनि, इन करे असां जेको आहे उहो पर भुट्टो साहब, कुछ सियासी पार्टियुनि जॾहिं वफ़ाक़ वटि वञी दाहियो, कराची जे अमन अमान खे क़ौमी असेंबली ते इन इशू ते ॻाल्हायो, तव्हां सम्झो था त उन खां पोइ वफ़ाक़ जी मुदाख़लत थी, सूबाई हुकूमत तक़रीबन नाकाम थी चुकी। पोयनि 5 सालनि में उन्हनि कुझु न कयो। 5 सालनि में टारगेट किलिंग, बताखोरी, इहे सभु वाक़िया वधी विया ऐं अञा ताईं इन्हनि जो तादाद जेको आहे सो ॾींहों ॾींहुं वधी रहियो आहे। त वफ़ाक़ी हुकूमत जी मुदाख़लत खां पोइ इहो मामिलो ॼण ज़ेर बहस आयो। सूबाई हुकूमत इन ते कुझु करणु थी चाहे, उहो बि वफ़ाक़ी हुकूमत जी मुदाख़लत खां पोइ, उन्हनि जे जेको आहे सो पॉलिसी खां पोइ। बिल्कुलु तव्हांजी सही ॻाल्हि आहे, मां इन ॻाल्हि सां इतफ़ाक़ कयां थो। मां तव्हांजी ॻाल्हि खे अॻिते थो वधायां। हाणे ॾिसो न, हिते चवनि था त इहो सॼो कमु कंदो उनजो कैप्टन जेको आहे उहो साईं कायम अली शाह हूंदो, पर असां कायम अली शाह साहिब जो बयान ई कोन्हे को। हाणे तहिड़ी माना कायम अली शाह छो चुप आहे? कायम अली शाह खे, पीपल्स पार्टी खे, जीअं अॼु हाणे थोरी देरि अॻु में नवाज़ शरीफ़ साहब पंहिंजे मौक़िफ़ जो इज़हार कयो आहे, ईअं पीपल्स पार्टी खे पंहिंजे मौक़िफ़ जो इज़हार करणु खपे। तंहिंजी माना पीपल्स पार्टी गोमगो जो शिकार आहे, छाकाणि त उनजे गोमगो जो शिकार थियण जो मसइलो इहो आहे त उते माने हिते जेको कुझु थियणो आहे, आया उन में हू हाफ हार्टेडली माना नीम दिलीअ सां हिसो वठंदा या वाक़िअतनि हू संजीदगीअ सां हिसो वठंदा? इहो सभ खां वॾो सुवालु आहे। छाकाणि त जेकॾहिं हितां जी सूबाई हुकूमत इन अमन अमान जे लाइ संजीदा न थींदी त मर्कज़ कुझु बि न करे सघंदो ऐं मर्कज़ जे मदद खां सवाइ बि सूबो कुझु न करे सघंदो। इहा बि हक़ीक़त आहे। भुट्टो साहब, सुप्रीम कोर्ट जी कराची रजिस्ट्री में बदमनी केस जे हवाले सां ॿुधणियूं थियूं, पर उन में बि जेको आहे सो इंटेलिजेंस इदारनि पारां, हसास इदारनि जे अमलदारनि पारां मुख़्तलिफ़ रिपोर्टूं, सियासी पार्टियुनि जा नाला तक ॾिना विया त ही पार्टियूं मुलविस आहिनि। त तव्हां सम्झो था त सिंध हुकूमत इन करे गोमगो जी कैफ़ियत में आहे या अञा बि सिंसियरिटी न ॾेखारींदी, या उन्हनि माण्हुनि ख़िलाफ़ वाक़ई उन्हनि ताईं हथ पहुची सघंदा, उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई थी सघंदी?
इन खां अॻु में बि जॾहिं सुप्रीम कोर्ट ते आई उन वक़्तु बि तक़रीबन सभिनी सियासी पार्टियुनि पंहिंजा मौक़िफ़ पेश कया। उन खां अलावा ॿियनि बि मुख़्तलिफ़ जेके सोशल स्टेटस रखनि था पिया उन्हनि माण्हुनि बि उते अपीयर थिया। पर उन खां पोइ सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आयो, फ़ैसिले आए बि 2 साल ध्यानु रहियो, अमल दरामद कोन थियो। हाणे वरी सुप्रीम कोर्ट में उहे ई ॻाल्हियूं दोहरायूं वयूं आहिनि, अमल दरामद कोन थो थिए पियो। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त सॼे सिंध जो मुतालबो इहो आहे त भाउ गवर्नर बदिलाए वञे। हिन महिल गवर्नर बि नथा बदिलाइनि पिया, हुकूमतूं बदिलजी वियूं, गवर्नर उहो ई वेठो आहे। ऐं जॾहिं अमन अमान जी मीटिंग थिए बि गवर्नर हाउस में त असां गवर्नर खे कीअं सम्झी सघूं था त उहो अमन अमान जे इन जे मामले में ज़िम्मेदार न आहे। त इन करे असांजे ख़्याल में त जेसीं ताईं जेकॾहिं नवाज़ शरीफ़ साहिबु वाक़िअतनि हिते का ऑपरेशन कराइणु चाहे थो, असां उन जे लाइ उन दुआगू आहियूं त अलाह करे उहा ऑपरेशन अणधुरी हुजे। असां दुआगू आहियूं त अलाह करे उहा ऑपरेशन जेका आहे मौसर थिए ऐं उन नतीजे में अमन क़ाइमु थिए। छाकाणि त दहशतगर्द हाणे सिंध हुकूमत बि चयो आहे त असां वटि उन लिस्टूं मौजूदु आहिनि ऐं पार्टी वाइज़ जेके आहिनि लिस्टूं सुप्रीम कोर्ट में पेश थियूं। हाणे गुंजाइश नथी रहे शक जी त के नामालूम माण्हू हुआ। हा, अहिड़े नमूने सां भताखोरनि जा बि सभु जेके आहिनि अता पता पुलिस खे, रेंजर्स खे, कानून नाफ़िज़ करण इदारनि खे, हुकूमत खे, सभिनी खे मालूम आहिनि। ऐं इन खां पोइ टीं ॻाल्हि इहा आहे त डीवेपनाइज़ेशन जो बि मसइलो इहो आहे त ॾिसो सभ खां पहिरीं त तव्हां हिते इन ॻाल्हि ते त कंट्रोल कयो न त ॿाहिरि हथियार न अचे। माण्हू त ॿाहिरि हथियार खई घुमंदा था वठनि पिया। ऐं उन में सभ खां वधीक जेका आहे चवंदा का मिसाल, मां ईअं मिसाल थो चवां त भाउ कंहिं गाॾीअ जे मथां जेको आहे कारियुनि शीशनि वारी गाॾी न हूंदी, वॾा माण्हू सभु घुमनि था, उन केरु झलींदो? असल में कानून जो निफ़ाज़ मथां हेठि ईंदो आहे, हेठां मथे न वेंदो आहे। त इन करे जेकॾहिं वाक़ई करिणो आहे त सभ खां पहिरियां ई पीपुल्स पार्टी, मुस्लिम लीग ऐं ॿियनि पार्टियुनि जा MKM जा क़ाइदीन जेके आहिनि उहे पाण उन कानून ते अमल दरामद कनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त पुलिस ऐं रेंजर्स खे फुल अख़्तियार ॾिनो वञे। ऐं मुंहिंजी तजवीज़ इहा आहे त इन जी मॉनिटरिंग जेका आहे उहा वज़ीर दाख़िला पाण करे मर्कज़ जो, छाकाणि त इंटेलिजेंस जूं इदारा जेके आहिनि उहे मर्कज़ जे मातहत आहिनि, साईं काइम अली शाह जे मातहत न आहिनि। पर दस्तूर में अमन अमान जेको आहे उहो सूबाई सब्जेक्ट आहे। त इन करे जेसिताईं मर्कज़ हुननि खे कोऑर्डिनेशन न हूंदी तेसिताईं हू वाक़िअतनि कुझु न करे सघंदा। इन करे मुंहिंजे ख़्याल में त असां इन ॻाल्हि जो मुतालबो कंदासीं त हिन ऑपरेशन में बेशक कैप्टन असांजो साईं काइम अली शाह हुजे, पर चौधरी निसार अहमद बि हिते पंहिंजी ऑफिस खोले वेहे ऐं इन सॼे कम में जेको आहे गॾिजी करे। पर अगरि कमेटी त ठाही वेंदी, तव्हां सम्झो था त हिन सॼे ऑपरेशन खे मॉनिटर करण जे लाइ कुझु मेंबर हूंदा, सियासी जमातनि जा या मीडिया जा के नुमाइंदा हूंदा, इन तरह जूं ख़बरूं बि त आयूं पे। मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं सियासी माण्हुनि खे रखंदा पोइ त ऑपरेशन न थी सघंदी, छाकाणि त ऑपरेशन हमेशह हुकूमत कंदी आहे, हमेशह कानून नाफ़िज़ करण वारा इदारा कंदा आहिनि। हाणे उनखे जेकॾहिं तव्हां पॉलिटिकलाइज़ कंदव, उन में पॉलिटिकल पार्टियुनि जा लीडर ऐं माण्हू हूंदा त पोइ उहा अॻिते हली न सघंदी। इन करे असांजो त मुतालबो इहो आहे त इहो ख़ालिसतन हुकूमत जी काइम अली शाह साहिब जी ज़िम्मेदारी हुजणु खपे ऐं काइम अली शाह साहिब गॾु जेको आहे चौधरी निसार हुजणु खपे, ॿिए कंहिंजी काई ज़रूरत कोन्हे। ब्रेक जो वक़्तु आहे, ब्रेक खां पोइ प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। नाज़रीन, वक़्तु आहे ब्रेक जो, वठूं था ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन। अच्छा भुट्टो साहब, सियासी पार्टियुनि जी हिकु लिस्ट ठाही वई आहे त उन्हनि में हथियारबंद विंग्स बि मौजूदु आहिनि, उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई करण जी ज़रूरत आहे। त उनजो सुप्रीम कोर्ट अॻु में इहो हुकुम बि ॾिनो हो त सियासी पार्टियूं जेके आहिनि से हथियारबंद विंग्स ख़तमु कनि, उन ते बि अमल दरामद न थियो। पर DG रेंजर्स जेका रिपोर्ट ॾिनी त कंहिं हद ताईं उन्हनि जूं सियासी पार्टियुनि जूं हथियारबंद विंग्स बि जेके आहिनि से बदअमनी में जेके आहिनि से मुलविस आहिनि, उन्हनि जूं ज़िम्मेदार आहिनि। तव्हां सम्झो था त हाणे सियासी पार्टियूं पंहिंजी पार्टियुनि मां इन तरह जा माण्हू कढी ॿाहिरि फिटो कंदियूं या उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई थींदी, माना सियासी पार्टियूं पाण कुझु बि न कंदियूं? मुंहिंजे ख़्याल में ॻाल्हि इहा आहे त असल में हर शइ जे लाइ हिकिड़ो माहौल क्रिएट थींदो आहे। जेकॾहिं माहौल क्रिएट थिए थो बाबा कंहिं बि सियासी जमात जा कोई बि विंग न हुजे त सियासी जमातूं अॼु ख़ुदि बि उन्हनि खे डिस्करेज कंदियूं, उन्हनि खे जेको आहे ख़तमु करण जी कोशिशि कंदियूं। पर जीअं मिसाल पीपल्स पार्टी जो बाक़ाइदा हिकिड़ो विंग हुयो जंहिंखे अल मुर्तज़ा या मुख़्तलिफ़ नालनि सां उन ज़माने में हूंदो हुयो, पर उनखे जेको आहे आस्ते आस्ते उहो हटाए वियो, छाकाणि त पीपल्स पार्टी पंहिंजे कल्चर खे तब्दील कयो, बेनज़ीर साहिबा पंहिंजे कल्चर खे तब्दील कयो। त अहिड़े नमूने सां मुंहिंजे ख़्याल में असां इन ॻाल्हि जी हिमायत कंदासीं त सियासी पार्टियूं बि पंहिंजी तरफ़ां इहा कोशिशि कनि ऐं कानून नाफ़िज़ करण वारा इदारा जेके आहिनि उहे बि हिन में कनि। असल शइ आहे हुकूमत जी रिठ, जेके मां जेकॾहिं तर्जुमो कयां त हुकूमत जो रोब। जेकॾहिं हुकूमत जो रोब क़ाइमु थी वञे, रिठ क़ाइमु थी वञे त इहे मसइला नंढा वॾा पाणे हल थी वेंदा, छाकाणि त इहो वॾो मसइलो न आहे कंहिं बि पार्टी जे कंहिं विंग खे ख़तमु करणु।
छाकाणि असां जेकॾहिं जमहूरी तरीक़नि खे वधाईंदासीं त उन सां जमहूरी तरीक़ा वधंदा। पर मूंखे हिन ते अफ़सोस आहे त गुज़िरियल इलेक्शन में जमहूरी तरीक़नि खे न वधाए वियो, बल्कि कराची में जेको आहे मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन ते कब्ज़ा थिया ऐं ख़ुदि मुंहिंजे इलाइक़े में अधु पोलिंग स्टेशन ते माण्हू कोन हुया ऐं मुंहिंजे हुन में जेको आहे पोलिंग स्टेशन ते जेके आहिनि MQM जा माण्हू हथियार खई वेठा। पर ॿिए तरफ़ मां ॾिसां थो त 250 ते ॿीहर इलेक्शन थी, मुंहिंजे 253 ते न थी। पोइ मां छा चवां त इहा डिस्क्रिमिनेशन छो? माना किन खे वरसाइणु चाहिनि था, किन खे नथा वरसाइणु चाहिनि। त इन करे मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं हीअ ऑपरेशन अणधुरी थी ऐं उन में उन्हनि सभिनी माण्हुनि खे यानी अहिड़े नमूने सां ऑपरेशन कई वई जो उन्हनि जा उहे ॾोह बि साम्हूं अचनि, प्रेस जे साम्हूं पेश कयो वञे, उनजी लिस्ट पेश कई वञे, उनखे कोर्टनि में पेश कयो वञे, अदालतुनि में पेश कयो वञे, त मुंहिंजे ख़्याल में उन नतीजे में हिकिड़ी अहिड़ी असांजे हिन सिंध में अमन अमान जी रीति क़ाइमु थींदी जो उन सां माण्हू हिन जे लाइ दुआऊं कंदा। पर जेकॾहिं हिन इहो न कयो त हीअ ऑपरेशन जेका आहे उन नुमाइशी हूंदी, कॉस्मेटिक हूंदी, मिड़े चलो ईअं ॾेखाव जे लाइ हूंदी। अच्छा, इन ऑपरेशन जो को टाइम फ्रेम हूंदो या मख़सूस इन जो टाइम ॾिनो वेंदो या को टाइम न ॾिनो वेंदो? तव्हां सम्झो था त अगरि जेकॾहिं टाइम न ॾिनो वियो त ऑपरेशन जेके आहिनि से फेल बि थी थो सघे या हिकिड़ो मुख़्तसिर टाइम इन लाइ फिक्स कयो वञे त इन टाइम में इन जा जेके आहिनि से नतीजा साम्हूं अचणु घुरिजनि? ॾिसूं था त सुभाणे जेका आहे काबीना छा फ़ैसिलो करे थी, पर मां इन ॻाल्हि सां तव्हां इतफ़ाक़ कंदुमि त हिन जे लाइ कुझु वक़्तु जेको आहे उहो मुक़ररु थियणु ज़रूरी आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि इहा बि आहे त हे कमु हमेशह जो आहे, हिन हुकूमत खे 5 साल हले या घटि हले या इन खां पोइ ॿी हुकूमत अचे या हीअ ॿीहर अचनि, हमेशह हुकुमराननि जो फ़र्ज़ु आहे सभ खां पहिरियों अमन अमान क़ाइमु करणु। जे अमन अमान न आहे त उनखे हुकूमत करण जो हक़ बि न आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त इहो अमन अमान जेको आहे सिर्फ़ु कराची सां मसइलो न आहे, इन सां गॾोगॾु कराचीअ जे अंदरि हथियारनि जो जेको हिते विकिरो ऐं हथियारनि जो जेको कारोबार आहे उनखे बि कंट्रोल करण जी ज़रूरत आहे। ऐं उहे बि ज़ाहिरात हथियार ॿाहिरों था अचनि, या समुंड जे रस्ते अचनि था या रोड जे रस्ते अचनि था, त उहे जेके अचनि था उनखे कंट्रोल करण बि हुकूमत जो कमु आहे। त इन करे जेसीं ताईं हथियारनि जे कारोबार खे कंट्रोल न कयो वेंदो तेसीं ताईं हीउ कुझु बि न थींदो। सही। अच्छा, कराची में वधंदड़ आबादी बि जेको आहे सो वधंदड़ जेके आहिनि से क्राइम जो अहम सबबु ॼाणायो वियो, जेका रिपोर्ट पेश कई वई त कराची जा दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते ग़ैर क़ानूनी परॾेही जूं हिकिड़ियूं वसंदियूं क़ाइमु थियल आहिनि, जिते इहे जेके आहिनि से ॾोहारी जूं वसंदियूं आहिनि उहे अची उते पनाह गाह उन्हनि जूं ठहियल आहिनि। त कॾहिं बि सिंध हुकूमत ग़ैर क़ानूनी तौरु तरसियल जेके ॿाहिरां अचनि था माण्हू उन्हनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई न कई, उन्हनि जी का रजिस्ट्रेशन न थी या उन्हनि ख़िलाफ़ अहिड़ी का जांच न कई वई त इहे माण्हू किथां आया, किथे किथे रहनि था, किथां किथां इन्हनि माण्हुनि जो कहिड़ो कहिड़ो कारोबार आहे? इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। ॾिसो न, मां इन करे चयो त हीउ जेको आहे उन जा केतिरा कसीरुल जहती आहे, माना हिन जो जेको आहे घणा धुरियो जेको आहे हीउ मामिलो आहे। इन में हर धुरे ऐं हर तरीक़े सां जेको आहे हर रुख सां घण रुखो मसइलो आहे, इन हर रुख ते जेको आहे कमु करण जी ज़रूरत आहे। इन ॻाल्हि सां मूंखे इतफ़ाक़ आहे त जेके ग़ैर मुल्की आहिनि उनखे पाकिस्तान खां ॿाहिरि वापसि हुजणु खपे, उहे असांजे मेशे जे मथां बोझ आहिनि। ऐं क्राइम्स जो जहां ताईं जेसीं ताईं तालुक़ु आहे त दुनिया जे सभिनी शहरनि में शहर वधी रहिया आहिनि, छड़ो कराची नथी वधे। बल्कि मां जेकॾहिं चवां थो त सखर बि वधे थो त घोटकी बि वधे थी, मां जेकॾहिं चवां त कंदकोट बि वधे थो त हेॾा मीरपुर ख़ासि बि वधे थी, दादू बि वधे थो, मुख़्तलिफ़ शहर वधनि था। त हिन करे इहा त नथा रोके सघूं त शहर न वधे। असुलु आहे कानून नाफ़िज़ करणु, हुकूमत जो कमु आहे उन जे लाइ प्लानिंग करणु, हुकूमत जो कमु आहे उन ॾोहनि खे रोकणु। ऐं उन जे लाइ गैर कानूनी अचनि था उन्हनि जी को रजिस्ट्रेशन हुजे, बिल्कुलु हुजणु खपे। कीअं था अचनि, किथे था रहनि? ज़ाहिर आहे न, उहे आख़िर या त अचनि था ज़मीनी रास्ते सां, उनखे उते रोकणु खपे। जे चंदा समुंड जे रस्ते मां तव्हांजी ॻाल्हि कटींदसि। असां सां मुतहिदा क़ौमी मूवमेंट जो MP इशफ़ाक़ मंगी लाइन ते आहे। इशफ़ाक़ साहब, अॼु जेका ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस थी, तव्हां हिनखे कीअं था ॾिसो? तव्हांजी पार्टी पारां कहिड़ियूं तजवीज़ूं ॾिनियूं वयूं, इजलास जा कहिड़ा नतीजा निकिता अॼोके? इन हवाले सां असांजी जेको डेलीगेशन जंहिं हुते शिरकत कई उन तमामु शयूं जेके हुयूं उहे प्राइम मिनिस्टर जे साम्हूं जेको असां रखियूं हुयूं त कराची में मुसलसल जेका दहशतगर्दी थिए थी, टारगेट किलिंग थिए थी, जेको आवाम खे जेका परेशानी आहे, जिते रॉकेट लॉन्चर हलनि पिया ऐं उतां जो आवाम जेको महफ़ूज़ न आहे, मुसलसल 5-6 सालनि खां वठी हालात कराची जा तमामु ख़राबु आहिनि। ऐं उन हवाले सां जेकी असांजा बि जेके एतिराज़ात हुया या जेकी डिमांड्स हुयूं आवाम जे लाइ, असां सभु शयूं हुते रखियूंसीं ऐं असां जेको डिमांड कईसीं त जेको आहे कराची खे जेको आहे वक़्ती तौर ते जेको आहे फ़ौज जे हवाले कयो वञे, उन ते बि सभु शयूं जेको आहे डिस्कस थियूं ऐं उहे सभु जेके बि हुयूं शयूं हुते डेलीगेशन ते रखियूं आहिनि।
ऐं असांजी हींअर बि इहा ई डिमांड आहे त कराची में जेको आहे पीस थियणु खपे ऐं हितां जा जेको आहे शहरी तमामु घणा जेको आहे परेशान आहिनि, सॼा कारोबारी तबिको तमामु घणो परेशान आहे ऐं कराची जो दारुल ख़िलाफ़ो आहे, हिते अमुन थियणु खपे। हिते जेकॾहिं अमुन हूंदो त पूरे सिंध में अमुन हूंदो, बल्कि इहे सभु तमामु जेके असरात आहिनि उहे पूरे पाकिस्तान ते पवनि था। त इहे तमामु शयूं जेके हुयूं ऐं ॿिया बि जेके पॉलिटिकल जेके शख़्सियात हुयूं उन्हनि खां बि सभिनि खां पंहिंजी हर माण्हू पंहिंजी राय जेको हुते पेश कई आहे ऐं पंहिंजी जमात जी नुमाइंदगी कई आहे। त असांजी जमात जी बि नुमाइंदगी थी ऐं सभु शयूं जेके आहिनि उहे जेको प्राइम मिनिस्टर जे साम्हूं रखियूं वयूं आहिनि। अच्छा इशफाक साहब, तव्हां सम्झो था त कराची जो अमन अमान जो मसइलो सभिनी सियासी पार्टियुनि जो मसइलो हो, अवाम जो मसइलो, ऐं सभई पार्टियूं इत्तफ़ाक़ राय सां इन ते क़ाइमु आहिनि त कराची में अमुन क़ाइमु करायो वञे। तव्हां हिन टारगेटेड ऑपरेशन ते केतिरो पूरो उमीद आहियो? तव्हां सम्झो था त अॻियां असांखे होपफुली नतीजा मिली सघंदा? ॾिसो, असां समय ते मां सम्झां थो काई बि पॉलिटिकल जेका जमात हूंदी, जेका अमुन पसंद जमात हूंदी, उहा कॾहिं बि न चाहींदी त जेको आहे दहशतगर्दी थियणु खपे। ऐं असांजी जमात ऐं मां पंहिंजी जमात जे तरफ़ां जेको आहे बिल्कुलु यकीन थो ॾियारियां त हिते जेको आहे बिल्कुलु टारगेट ऑपरेशन थियणु खपे। असां त जेको आहे पाकिस्तान जी जेका आर्मी आहे त उनखे दावत ॾिनी थिए मुसलसल जॾहिं हिते अमुन न पियो थिए। पर तव्हां ॾिठो हूंदो त जेको जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे, जेके लिस्टियूं वग़ैरह जेके मीडिया ते आयूं त जेको हिननि जे ख़िलाफ़ जेको ऑपरेशन थींदो, उनमें तव्हां ॾिठो त मुत्तहिदा क़ौमूं या जेके मरकज़ी रहनुमा आहिनि, डॉक्टर फरूख सत्तार, डॉक्टर सगीर अहमद, फैसल सब्ज़वारी, या उनमें मुंहिंजो अॻिते नालो आहे ऐं ॿिया बि जेको आहे उनमें खोड़ सारा पार्लियामेंट जेके आहिनि उन्हनि जा नाला आहिनि। हाणे जेकॾहिं तव्हां एॾी वॾी जमात जे जेको आहे मरकज़ी रहनुमानि खे ऐं पार्लियामेंटनि खे जेकॾहिं तव्हां जेको उन्हनि जा नाला ॾेई करे उन्हनि जी जेको आहे हिकिड़ी जेका दिलाज़ारी कंदो, उनजी आवाम जी दिलाज़ारी कंदो, एॾो वॾो स्टेक होल्डर जमात आहे, जेकर उन्हनि सां तव्हां इहा ज़्यादती कंदो त पोइ मां सम्झां थो इहो ऑपरेशन न हिकिड़ो ड्रामो आहे ऐं इहो मुंहिंजे ख़्याल में इहो ड्रामो बंदि थियणु खपे। असां चऊं था त उन्हनि दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ तव्हां ऑपरेशन कयो जेके हितां जो अमुन ख़राबु करनि था। 85% जेके हिते स्टेक होल्डर आहिनि उहे कॾहिं बि न चाहींदा त हितां जो जेको अमुन ख़राबु थिए। इहे असांजो घर आहे, असां पंहिंजे घर जो अमुन कीअं जेको ख़राबु कंदासीं? असां चाहियूं था बिल्कुलु करनि। असां मुकमल पहिरियां बि जेको आहे यकीन ॾियारियोसीं, हाणे बि यकीन सां ॾियारियूं त कराची में पीस थियणु खपे ऐं हिते हर माण्हू पीस चाहे थो ऐं हुनमें असां वज़ीर आज़म साहिब खे सभु क्लियर कयो आहे त बिल्कुलु तव्हां ऑपरेशन कयो, पंहिंजी निगरानी में कयो। भले वज़ीर असांजो इहो एतिराज़ न आहे त वज़ीर आला जी जेको कप्तानी उहो कंदो, पर उहो करे पर तव्हां जेकॾहिं कंहिं बि जेको सियासी जमात खे जेकॾहिं तव्हां टारगेट कंदो त पोइ मां सम्झां थो त इहा आवाम जी दिलाज़ारी थींदी ऐं सुभाणे ज़ाहिरी आवाम पंहिंजो को रिएक्शन बि ज़ाहिर करे सघे थो। अशफाक साहब, पर इन में कुछ सियासी पार्टियुनि जा नाला भी आया आहिनि, पोइ ईअं त सभई सियासी पार्टियूं वावेला कंदियूं त असांजे ख़िलाफ़ टारगेटेड ऑपरेशन कयो थो वञे, जॾहिं त इहो इन जी ऑपरेशन जी जेका निगरानी आहे वफ़ाक़ी हुकूमत कंदी, त तव्हां नथा सम्झो त तव्हांखे जेको आहे सो ख़दशा ऐं जेके तहफ़ुज़ात आहिनि उहे ख़तमु थियणु खपनि हाणे तव्हांजा? ऐं मुंहिंजे ख़्याल में जेको सभिनी सियासी जमातुनि जा नाला न आहिनि, जेके तव्हां वटि लिस्ट आहे त तव्हां बिल्कुलु लिस्ट पढ़ी सघो था। जेको आहे असां वटि लिस्टियूं आहिनि, असांखे जेके लिस्टियूं मिलियूं आहिनि उनमें ANP जा नाला ज़रूरु आहिनि ऐं जेको आहे उनमें उनखां अलावा जेकी गिरफ़्तारियूं थियूं आहिनि, हाणे ॾाढी सुठो तव्हां इहो सवाल कयो मूंखो त जेके बि हिननि गिरफ़्तारियूं कयूं, गिरफ़्तार थियण खां पोइ उन्हनि जी बाक़ाइदा हिननि सभिनी इंक्वायरी कई आहे। इंक्वायरी करण खां पोइ हिकिड़ो बि माण्हू जेको केस में मुलविस न हुयो, बेगुनाही जी सूरत में उन्हनि सभिनी खे आज़ाद बि कयो वियो आहे। हिन वक़्तु असांजो को बि माण्हू गिरफ़्तार न आहे ऐं जेके बि हिननि गिरफ़्तारियूं कयूं, वॾी तादाद में गिरफ़्तारियूं कयूं, उहे सभु बेगुनाह हुया। जेकॾहिं हू क्रिमिनल हुजनि हा त जेको आहे हुननि खे आज़ाद न करनि हा। हिन जो इहो मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल ॾिनुमि। हाणे जेकॾहिं तव्हां शरीफ़ माण्हुनि खे, मोबे वतन माण्हुनि खे ऐं जेकॾहिं तव्हां ईअं परेशान कंदो, उनजे घरनि ते जेको आहे तव्हां छापा हणंदो ऐं उनजी जेको आहे उनजी तस्लील उन्हनि खे कंदो, त मां सम्झां थो त इहा सुठी ॻाल्हि न आहे। तव्हां क्रिमिनल माण्हू उहे बिल्कुलु पिया आहिनि, गवर्नमेंट खे ख़बर आहे, अरबाब अख़्तियार जेका आहिनि उनखे सभु ख़बर आहे त हिते क्रिमिनल केरु आहे ऐं जेको हितां जो माहौल केरु ख़राबु थो करे, रॉकेट लॉन्चर किथे था फायर थियनि ऐं जेको आहे बेगुनाह माण्हू किथे था मरनि। असांजा हिते सिटिंग MPs जे उनजी शहादतूं थियूं आहिनि, असां किथे फ़रियाद खणी वञूं? छा उहा उन्हनि खे ख़बर न आहे त जेको आहे हितां जो अमन कीअं ख़राबु थियो, हिन जी शहादतूं कंहिं कयूं? ऐं ॿिया बेगुनाह माण्हू जेके हिते रहनि था, जेके
जेके पंहिंजे रोज़गार जे सिलसिले में घर खां निकिरनि था त उन्हनि जूं जेको आहे शहादतूं बि थियनि पियूं, उन्हनि खे इंसाफ़ केरु ॾींदो, उन्हनि जा जेको आहे कातिल केरु आहे उनखे गिरफ़्तार कयो। त इहा सुठी ॻाल्हि आहे, हिते अमन थियणु खपे। ऐं वज़ीर आज़म साहिब खे मां ख़ुशामदीद चवां थो, हुन जेको ॾाढो संजीदगी सां हिते आया आहिनि ऐं जेको आहे हिते जेके इजलास कया आहिनि, जेके मुलाक़ातूं सियासी रहनुमाउनि सां कयूं, सुठी ॻाल्हि आहे। पर इनखे जेको आहे दिलचस्पी सां ऐं जेको आहे इन में सीरियस थी करे जेको आहे सियासी जमातुनि खे बि जो उन सां ॻाल्हियूं करे ऐं दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ जेको आहे कार्रवाई बिल्कुलु थियणु खपे। महिरबानी इशफाक साहब तव्हांजी। भुट्टो साहब, जेकॾहिं कार्रवाई थिए थी या कोई अहिड़ो फेयर एंड फ्री ऑपरेशन थिए थो त मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां हिकिड़ी वावेला शुरू कई वञे थी त इहो असांजे ख़िलाफ़ु थिए थो, तव्हां सम्झो था त इहो ऑपरेशन अॻियां हली को अहिड़ो गंभीर मसइलो त न थींदो? छो त जिन जिन पार्टियुनि जा नाला आया आहिनि, जिन जिन माण्हुनि जा नाला आया आहिनि, उन्हनि ख़िलाफ़ु त कार्रवाई थींदी, पोइ हिते न सभई सियासी पार्टियूं हिकिड़ो वावेला गोड़ मचाइणु शुरू कनि। असल में इन जो इलाज इहो आहे त उन जा सबूत जेके आहिनि क़ौम जे साम्हूं पेश कया वञनि, जंहिं माण्हू खे गिरफ़्तार कयो वञे उन जा सबूत पेश कया वञनि। पर मां त अशफाक मुंगी साहब जी ॻाल्हियूं ॿुधी ऐं इहो सोचींदो रहियुमि त आख़िर 5 साल इक़्तिदार में रहिया, तंहिं महिल छो न पियो अमन क़ाइमु थिए? तंहिं महिल ताजरनि जे मथां सभु कुझु पियो थिए, उन महिल छो न पियो अमन क़ाइमु थिए? जॾहिं हिननि खे एॾो अमन जो जेको आहे फ़िक्र बि आहे, एॾो जेको आहे अमन जे लाइ कोशिशि बि हाणे ॻाल्हियूं बि कनि था, त उन वक़्तु जॾहिं हिन वटि सभु कुझु हुयो ऐं सूबे जी हुकूमत हिकिड़ो ज़रे बराबरि बि कोई कमु न कंदी हुई, लुड़ंदी बि न हुई जेसिताईं MKM जी उनखे इजाज़त न हुजे, उन महिल हिन अमन छो न क़ाइमु कयो? कराची ॿरे पई, माण्हू मरनि पिया, ताजर अगवा पिया थियनि, हिते टारगेट किलिंग पई थिए, भताखोरी पई थिए, उन महिल जेको आहे MKM छो न पई इहो सभु कुझु करे जॾहिं इक़्तिदार हुयो? ऐं उन वटि गवर्नर हाणे बि आहे, सभु कुझु आहे, हुकूमत में शरीक बि आहिनि ऐं अपोज़िशन मज़ा बि था वठनि पिया। त इन करे MKM जेका आहे ॿियर ख़ाइफ़ खे ख़तमु करे हिकु रुखो थिए, या अपोज़िशन जो किरदारु अदा करे या हुकूमत जो किरदारु अदा करे। ॿी ॻाल्हि इहा आहे त क़ौम खे इहो त ॿुधाइनि त 5 सालनि में हुन हुकूमत अमन क़ाइमु करण लाइ छा कयो? ॻाल्हियूं करण त सभिनी जी लाइ सवली ॻाल्हि आहे। त इन करे मां इहा ॻाल्हि सम्झां थो त हे जेका आहे सिर्फ़ु तकीरा करण सां कमु न हलंदो, हाणे उहो ज़मानो गुज़री वियो। ॿी ॻाल्हि इहा आहे त हुकूमत खे वाक़िअतनि इन जे लाइ मां वरी ॿीहर चवंदुमि त जंहिंखे गिरफ़्तार कनि उन जा सबूत ज़रूरु पेश कनि, छाकाणि असां वटि इहा बि माज़ी में वॾी ख़राबु सूरत हाल रही आहे त माण्हू गिरफ़्तार थिया, अदालतुनि में विया, सबूत आहिनि ई कोन। ऐं जॾहिं सबूतनि जी ॻाल्हि थी थिए, चए साईं सबूत आहिनि ई कोन, माण्हू शायदि ई ॾियण लाइ तयार ई न आहिनि। बाबा हुकूमत वटि जेके सबूत आहिनि उहे त तव्हां पेश कयो न। मुनज़म कार्रवाई करणु मुनज़म कार्रवाई कनि था। अच्छा, माज़ी में अहिड़ा ऑपरेशन थींदा रहिया जेके बहितर नतीजा न ॾेई सघिया, को बहितर हिकमत अमली न हुई, इन जे करे हाणे जेके से छा तव्हां नथा सम्झो त पुलिस खे पूरी हिकमत पुलिस या रेंजर्स जेको ऑपरेशन में हिसो वठंदियूं त पूरी हिकमत अमली सां प्री प्लान थी करे उन्हनि माण्हुनि ते हथु विझणो पवंदो सबूतनि सां गॾु, ताकी उहे माण्हू जेके से ॿीहर आज़ादु न थी सघनि। सही था चओ पिया, हाणे त कानून साज़ी बि कई वई आहे त बाबा जेका इंटरनेट आहे या इहे जेके शयूं आहिनि इहे बि सबूत तौर ते पेश थी सघनि थियूं पियूं। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हिननि वटि ख़ुदि जेको आहे उन्हनि माण्हुनि जिन खे गिरफ़्तार कनि था, तफ़्तीश जेको करे थो पियो उनखे सबूत कोर्ट में पेश करणु खपनि। जेकॾहिं सबूत पेश न कंदा त अदालत छा कंदी? कुझु कोन कंदी, पोइ त हीअ सॼो जेका ऑपरेशन आहे इहा मज़ाक़ थी वेंदी। इन करे ॿी ॻाल्हि मां इहा बि ज़रूरु मुतालबो कंदुमि त भई हिते जेका ऑपरेशन थी रही आहे इन ऑपरेशन जे लाइ जेको वज़ीर आज़म साहिबु सुभाणे फ़ैसिलो कंदा उन जे लाइ संजीदगी सूबाई हुकूमत जी ऐं मरकज़ी हुकूमत जी ज़रूरी आहे ऐं सियासी वाबिस्तनि खां बालातर थी करे ही ऑपरेशन थियणु खपे। ऐं मां इन जे लाइ इहा तजवीज़ पेश कंदुमि त इन जेके बि माण्हू गिरफ़्तार थियनि उन्हनि खे मीडिया जे साम्हूं पेश कयो वञे ताकी उन्हनि जे एतिराफ़ात ऐं उन्हनि जा जेके ॾोहा आहिनि उहे क़ौम जे साम्हूं अची सघनि। सही। अच्छा, पुलिस में सियासी भर्तियुनि जे हवाले सां बि आङुरियूं खजंदियूं रहियूं आहिनि त पुलिस में वॾे पैमाने ते सियासी भर्तियूं थियूं आहिनि, मेरिट ते न थियूं आहिनि, त हाणे इहो मामिलो कीअं सही थींदो? भर्तियूं त थी वियूं, हाणे या उन्हनि माण्हुनि खे कढिजे या उन्हनि माण्हुनि खे खां ठीकु सही तरह सां जेको आहे सो कमु कीअं वठी सघिजे थो? मुंहिंजे ख़्याल में त इहे सभु भर्तियूं जेके आहिनि इहे सियासी पार्टियूं कयूं ऐं उन में पीपुल्स पार्टी जा, MKM जा, ANP जा माण्हू भर्ती कया विया आहिनि। मुंहिंजे ख़्याल में उनखे जेको आहे फौरी तौर ते उन्हनि भर्तियुनि खे कैंसिल कयो वञे ऐं मेरिट जे बुनियाद ते ॿीहर भर्तियूं कयूं वञनि, छाकाणि त मेरिट ज़रूरी आहे ऐं इहे मेरिट खां सवाइ जेके भर्तियूं थियूं उहे अमन क़ाइमु न कंदा। जॾहिं पार्टी जॾहिं पुलिस में माण्हू ई के पीपुल्स पार्टी जा हूंदा, के MKM जा हूंदा, के ANP जा हूंदा, के जेके कंहिं ॿी पार्टी जा हूंदा त उहे जेके कीअं अमन क़ाइमु कंदा? त इन करे पुलिस जो अणधुरियो थियणु ज़रूरी आहे ऐं अणधुरे थियण जे लाइ हुनखे का कमीशन या ॿियूं शयूं हुजणु खपनि ऐं सुप्रीम कोर्ट में इन में केतिरा फ़ैसिला ॾिना आहिनि
मसलन जेका शोल्डर प्रमोशन आहे उहो उन्हनि मना कयो आहे सही त बाबा शोल्डर प्रमोशन न हुजे। ईअं जेको आहे उनजी भर्तियुनि जे लाइ बि को हिकिड़ो इदारो हुजणु खपे या उन जे लाइ जीअं कोई टेस्ट हुजणु खपे, उन जे लाइ कोई अहिड़ो क़ाबिल एतमाद इदारो जीअं IBA या ॿिया आहिनि उनजे इंटरव्यू टेस्ट जे ज़रिए इहे कम थियणु खपनि त मुल्क में हिकिड़ो कानून नाफ़िज़ करण इदारा जेके आहिनि उहे अणधुरिया हुजनि। वॾी महिरबानी अवां जी, अवां टाइम कढी प्रोग्राम में आहे। प्रोग्राम जो वक़्तु ख़तम थो थिए। नाज़रीन सुभाणे ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।